नाज़रीन, केतिराई ॾुख ऐं तकलीफ़ूं ॾींदड़ साल 2020 जो सिज लही वियो। सखर वासियुनि साल 2020 ऐं नए साल 2021 बाबति आवाज़ न्यूज़ जे रिपोर्टर शाहिद चने सां पंहिंजा वीचार हिन रीति वंडिया आहिनि। नाज़रीन, साल 2020 कीअं गुज़रियो इन हवाले सां सखर जे शहरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त 2020 उन जे लाइ कीअं गुज़रियो ऐं ईंदड़ जेको साल आहे 2021 उन जे लाइ कीअं गुज़रंदो। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। 2020 इंतहाई कस्म पुरसी की हालत में गुजरा है, जिसकी वजह से हमें कोरोना से भी निपटना पड़ा, जिसकी वजह से हमारी तमाम माशी पोजीशन बहुत ज़्यादा ख़राब हो गई है। ना हमारी इस सिलसिले में किसी हुकूमत ने कोई मदद की है, ना किसी अदारे ने हमारी कोई मदद की है। लोगों को जो है बेरोज़गार कर दिया गया, लोगों के मकानात गिरा दिए गए, कितने लोग जो है सड़कों के ऊपर आ गए। लिहाजा अब 2020 का 21 आने वाला है, तो अब ये हुकूमत फिर एक वादा और कर रही है कि हम जो है इसके अंदर जो है मईशत को मुस्तहकम कर रहे हैं और हो चुकी है। लिहाजा आइंदा हम इसके ऊपर जो है हम लोगों को रिलीफ देंगे। असांजो जेको 2020 जो साल है तमाम जेको ॾुखियो गुज़रियो ऐं मुसीबत ऐं नहुसत जो साल पैदा थियो। को अहिड़ी का तमाम आफ़तियूं अची वयूं। हिकिड़ो त इमरान हुकूमत मुल्क जे मथां अज़ाब आंदो आहे, महांगाई, इन हवाले सां कोई बि माण्हू हर हिकु ख़ुशि न आहे। 2020 सिर्फ़ु सिंध लाइ न पर सॼी दुनिया लाइ हिकिड़ो अज़ाब वारो दौरु गुज़रियो, पर उमेद था कयूं त 2021 हिकु नओं सवेरो नओं सोजरो साबित थींदो। 2020 साल जेको हुयो उहो तमामु इंसाननि लाइ ॾाढो ॾुखियो गुज़रियो, छो त 2020 में जेको आहे जेके बि मुसीबतूं आयूं हिन कोरोना वबा जे करे या ॿियूं जेके बि हुयूं तकलीफ़ूं, उहे 2020 में माण्हुनि खे ईअं निपुड़े छॾियूं जीअं को माण्हू ज़िंदा जे लाइक़ु ई न रहियो, छो त हर माण्हू जेको आहे न पंहिंजे 2020 में परेशान हुयो। बाक़ी 2021 जेको नओं साल अचे थो पियो, असां उमेद था कयूं त 2020 जेको आहे न साल में ख़ुशहाली ईंदी, तरक़ी ईंदी ऐं 2020 आम माण्हुनि खे मुसीबत खां कढंदो। शहरनि जो चवणु आहे त 2020 साल जेको आहे इंतहाई शदीद गुज़रियो, जंहिंमें बेरोज़गारी, महांगाई समेत कोरोना जहिड़ियूं जेके वबा बीमारियूं आहिनि उहे साम्हूं आयूं, जंहिं सबबु इहो 2020 साल इंतहाई ॾुखियो गुज़रियो। सखर जे शहरनि 2021 साल मां इहा उमेद ज़ाहिर कई आहे त 2021 साल उन्हनि जे लाइ तरक़ी ऐं ख़ुशहाली खणी ईंदो। कैमरामैन वकार दुरानी सां गॾु शाहिद चनो, आवाज़ TV न्यूज़, सखर।